जय जगन्नाथ। आज जो जिलापाल सम्मिलनी एवं 2 दिन धरी राज्यस्तरीय जो जिलापाल एवं एसपी सम्मिलनी हम होची शुभवर्षर रे आज मंचासीन थिबा श्रीयुक्त कनकवर्धन सिंहदेव महाशय, मान्यवर उपमुख्यमंत्री, मान्यवर उपमुख्यमंत्री श्रीमती प्रभाती परिडा महाशय, मुख्य शासन सचिव श्री मनोज आहूजा, उन्नयन कमिशनर तथा अतिरिक्त मुख्य शासन सचिव श्रीमती अनुगर, अतिरिक्त मुख्य शासन सचिव साधारण प्रशासन स्टील एंड माइंस पार्लियामेंट्री अफेयर्स श्री सुरेंद्र कुमार उपस्थित आज ये जिलापाल सम्मिलनी रे मोर मंत्रिमंडल समस्त सदस्यवृंद, एसीएस सचिव एवं जिलापालगण एवं एटी उपस्थित वरिष्ठ अधिकारी वृंद, आज यही 2 दिनिया राज्यस्तरीय जिलापाल सम्मिलनी रे उपस्थित विभिन्न विभागर अन्यान्य अधिकारीगण मध्य मु आपण मानकु समस्तंकु पुणी थरे शुभेच्छा और अभिनंदन जनाऊँगी। यही सम्मिलनी शासन प्रशासन पाई अत्यंत गुरुत्वपूर्ण, कारण आपण माने हेउछंती सरकारंक पाई लास्ट माइल कनेक्टिविटी, लोक कल्याण पाई सरकार उत्तम उत्तम योजना और नीति निर्धारण करि पारिबे, किंतु ये सब योजना को धरा तलकू उतारी अंतिम हिताधिकारी पर्यंत पहुँचाइबारे जिलापाल मानकर भूमिका अत्यंत आवश्यकता मन करे। आपन जदि राजधानी किंबा किसी सहरांचल को छाड़ीदेवे, बाकी सबुठारे सरकार कहिले लोके अर्थात लोक माने जिलापाल को ही बुझंती, कारण दैनंदिन जीवन में विभिन्न समस्या एवं ताहार समाधान केवल जिला स्तर में ही होता है। तेणु सेमानंकर आशा आकांक्षा पूरण करिवार गुरुदायित्व आपण मानकर पाखरे ही निहित अछि। एही जिलापालंक सम्मिलनी एटी ए कार्यक्रम 2 दिन धरी चलिबो। प्रथम दिन सरकारंकर बहु गुरुत्वपूर्ण योजना सुभद्रा योजना, धान किणा पाई सरकारंकर प्रस्तुति, पीएम जनमन आदि अछि ताकू सफल करैबा, अभियोग समाधान एवं सेवा प्रदान संबंध रे आज एवं ये 2 दिन विशेष भाव में मध्य आलोचना हब। योजनार सफल रूपायन हेले तार सफल लोकमानंकर पाखरे पहुँची पारिबो। सफल रूपायनर दायित्व आपण मानकर हातरे। सरकारंकर जिते योजना अछि ताहार सफल रूपायन हेले आम राज्यर दारिद्र्य घुंचीजीव, लोकमानकर मुहरे हस फुटिब। यही सब योजना विषय रे आगामी 2 दिन भितरे तन्न तन्न करी आलोचना करा जिवो। आज यही उच्चस्तरीय सम्मिलनी शासन और प्रशासन को नहीं मुख्यतः आलोचना हबार कार्यक्रम अछि। मु मार्क्स वेबर मॉडल ऑफ गवर्नेंस किंबा फ्रेड रिग्स किंबा कोटिलंकर अर्थशास्त्र विषय आलोचना करने को चाहूना। आपण माने समस्त ये विषय रे निश्चित भाव रे जेते बेले आपंकर जीवनर गुरुत्वपूर्ण दायित्व नवा पूर्वर यूपीएससी रो प्रिपरेशन तथा मसूरी ट्रेनिंग समय रे
निश्चित भाव पढ़ीथे और एक कथा समस्त कथा जानी मु जड़े साधारण लोकटीर प्रशासन ठारू आशा करुवा दृष्टिभंगी विषय रे मोर अनुभूति आधार रे मोर किछि कथा किछि व्यथा आपण मानकर पाखरे रखिबी एवं आशा करी नूतन सरकारंकर लोकंकर आशाकांक्षा पूरण करिया पई जो आमर सर्वनिम्न कार्यक्रम रखा जायछि ताकू किभଳି भाबरे आमे सफल रूपायन करि परिबा ये बाबद रे मु किछि कथा कहिया पई चाहूछि। आम सरकार होउछंती लोकंकर सरकार पीपुल्स गवर्नमेंट लोक मानकर सुख दुख रे आमे भागीदार राज्यर विकास पई आमे प्रतिश्रुतिबद्ध कृषि शिक्षा स्वास्थ्य शिल्प ग्रामांचल तथा सहरांचल भित्तिभूमि विकास एवं महिला मानकर उन्नति भली क्षेत्र को प्राधान्य देवा और राज्यर आर्थिक विकासर गति को त्वरान्वित करने आम सरकार पदक्षेप नेबापी जाउछंती। आपण मानकर कठिन परिश्रम निष्ठा द्वारा ही सबु पदक्षेपर सफल लोकंक पाखरे पहुँचब एवं आमे जहाँ आशा करुछु आम नुआ सरकार जहाँ आशा आम करुछंती आगामी दिन मानकरे आम राज्य ओडिशा रे भारत वर्ष रे ओडिशा एक नंबर राज्य रे परिणत होबार ये जो स्वप्न अच्छे ताहा साकार हो पारिबो। आपण माने जानिछंती ओडिशा एक संबल रे धनी राज्य अधिक निश्चित भाव रे जानिछंती जेते बेले शासन अपारकंग हाथ रे चली जीवो जहार लोकंकर पाई आवेग बा टिकिए मध्य संवेदनशीलता नथिबो सेमानंकठु लोक कल्याण करिबा किमा कल्पना करिबा निश्चित भाव रे गोटे वृथा सदृश हबो। सेकाल पखाल आउ नाही। गत जून 12 तारिख रे नूतन सूर्योदय हो सारी गत 100 दिन भितर सरकार नैतिबा विभिन्न योजना और नीति को समीक्षा करले आलोचना करले एवं आपण माने जदि जानिया पई चाहिबे ताले निश्चित भाव रे जानि पारुथिबे किबड़ी भाव रे नुआ सरकार रो नुआ योजना एवं नुआ निष्पत्ति एवं आमर मैनिफेस्टो आधार रे आमे किबड़ी भाव रे कार्यक्रम करिया पई जाउछंती। आज रो मंच रे मु निश्चित भाव रे निजर किछि अनुभूति कथा सामना रे रखिबी। गत प्राय 27 वर्ष हलानी मु राजनैतिक जीवन रे ओडिशा लोकंकर सांगरे तांकर सुख दुख रे मु सामिल होकर अच्छी। जड़े सरपंच रु आरंभ करी विधायक हेबा एवं विधायक लोकंकर सेवा करिवार काम मते सुजोग मिली। यही प्राय 2 दशंधि रु ऊर्ध्व समय भितरे लोकंकर सहित मिसिबा तांकर समस्या सहित जड़ित हवा एवं लोकंकर कष्ट बहु निकटरू मु तांकर सहित उपस्थित रहीकरी मु याकू देखिछि एवं ताकू लाघव करिया पई मध्य साध्य मते मु चेष्टा करि आसुछि। जेते बेले मु सरपंच थिली सरपंच स्तरर जो समस्या लोकंकर कथा लोकंकर दुख लोकंकर व्यथा मो पाखकू आसुथिला आज मुख्यमंत्री हला परे मध्य ठीक सही बड़ी भाव रे सही बड़ी दुख कष्ट एवं तांकर व्यथा मो पाखकू आसुछि। एणु ये जो अनुभव अच्छी एवं चेष्टा करी समाधान करिबा पई एवं मु सबु बड़े भाबुथिली जे जदि केबे मते सुजोग मिलिबो सरकार रे शामिल हेबा पई सरकार रो गुरुदायित्व मिलिबा पई ताहले निश्चित भाव रे मु ताहार त्वरित समाधान करिया पई चेष्टा करिबी। ये कथा को जेते बड़े मोर मने पड़े एवं आज दिन जेते बड़े मु ये कथा को एथि पई कहया पई चाहूची जे आज निश्चित भाव रे सौभाग्यवशत मु सेदिनर जहाँ स्वप्न देखी जहाँ भावुली एवं मते जो समस्या गुड़िक आसूला तार समाधान मु केमिति करि परिबी आउ सौभाग्यवशत महाप्रभु जगन्नाथंकर अपार करुणा राज्यर 4.5 कोटी लोकंकर आशीर्वाद तथा केंद्रीय नेतृत्वंकर मो उपरे भरोसा फल मते राज्यर नेतृत्व करने को आज एक बहुत बड़ सुजोग मिली। तेणु मु एक साधारण जनता भावे जहाँ सब पक्षर देखी जो सब असमाहित समस्या को मु समाधान करने चाहूली आज मते सुजोग मिली से सबु समस्या गुड़िकर समाधान करने
ଏହି ଦୁଇ ଦିନିଆ ସମ୍ମିଳନୀରେ ଅନେକ ବିଷୟରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଲୋଚନା ତ ହେବ ଏବଂ ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ବିଭିନ୍ନ ଖସଡ଼ା ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଛି ଏବଂ ଏ ବାବଦରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ବିଷୟ ଆପଣମାନଙ୍କର ପାଖରେ ମଧ୍ୟ ଉପସ୍ଥାପନା କରିବାର ଯୋଜନା ରଖାଯାଇଛି ଆଜି ଆଉ ଆସନ୍ତାକାଲି 2 ଦିନ ଭିତରେ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଯାହା ଯୋଜନା ବା ଆମର ଯୋଜନା ଖସଡ଼ା ରଖାଯାଇଛି ସେଥିରେ ମଧ୍ୟ କିଛି କଥା ଆସିପାରୁନାହିଁ ଖସଡ଼ା ଭିତରେ। ମୁଁ ଭାବୁଛି ଯେ ତାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଟିକେ ଉଲ୍ଲେଖ କରିବାର ଆଜି ଦିନରେ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଯେହେତୁ ଆମ ସରକାରର ନୂଆ ସରକାରର ଆସିଲା ପରେ ଏବଂ ପ୍ରଥମ 100 ଦିନର ସରକାରର ଯେଉଁ 100 ଦିନ ପାଳନ କରାଗଲା ଏବଂ 100 ଦିନ ଭିତରେ ଅନେକ ଯୁଗାନ୍ତକାରୀ ପଦକ୍ଷେପ ସରକାର ନେଇଛନ୍ତି ଆପଣମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗରେ। ଏଣୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏକ ନୂଆ ସରକାରରେ ନୂଆ ଲୋକମାନଙ୍କର ଆଶା ରଖିବା ଏବଂ ଆମେ ତାକୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ତାଙ୍କୁ ଲୋକଙ୍କୁ ସେବା ଯୋଗାଇ ଦେବା। ବିକାଶର 22 ପାବଛରେ ଗୋଟିଏ ପାବଛ ଚଢ଼ି ଆମେ ଶୀର୍ଷ ସ୍ଥାନକୁ ପହଞ୍ଚି ପାରିବା ଇଏ ଲକ୍ଷ୍ୟରେ ଆମେ ଅଛନ୍ତି। ଏଣୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ତାକୁ କିଭଳି ଭାବରେ ସଫଳ ରୂପାୟନ କରିପାରିବା ଏ କଥା ଆପଣମାନଙ୍କର ସହଯୋଗରେ ହିଁ ତାହା ସମାଧାନ ହୋଇପାରିବ ବୋଲି ମୁଁ ଆଶା କରେ। ସରକାରଙ୍କର ପାଇଁ ସବୁଠାରୁ ଚିନ୍ତାଜନକ ବିଷୟ ହେଉଛି ସରକାର ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଥିବା ଯୋଜନା ସବୁ ଠିକ୍ ସମୟରେ ଆରମ୍ଭ ହେବା ଏବଂ ଠିକ୍ ସମୟରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବା। କିନ୍ତୁ ମୁଁ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବେ ମୋର ଏ ଲମ୍ବା ରାଜନୀତିକ ସମୟ ଭିତରେ ମୁଁ ଅନୁଭବ କରିଛି ଯେ ଅଧିକାଂଶ ସମୟରେ ଏହାର ବହୁତ ବଡ଼ ବ୍ୟତିକ୍ରମ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଅହେତୁକ ବିଳମ୍ବ ଯୋଗୁଁ ସରକାର ଜନତା ଯେ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହୁଅନ୍ତି ତାହା ନୁହେଁ, ବିଳମ୍ବ ଯୋଗୁଁ ଅନିୟମିତତା, ଦୁର୍ନୀତି, ପ୍ରକଳ୍ପ ଖର୍ଚ୍ଚର ଅହେତୁକ ବିଳମ୍ବ, ବ୍ୟୟ ଇତ୍ୟାଦି ହୋଇଥାଏ ଏବଂ ଲୋକମାନଙ୍କର ଭିତରେ ଆମର ଯେଉଁ ଆଶା ବା ଆମର ଯେଉଁ ଲୋକଙ୍କୁ ସେବା ଦେବାର ମନୋଭାବ ଥାଏ ତାହା ମଧ୍ୟ ସଫଳ ରୂପାୟନ ହୋଇପାରେ ନାହିଁ। ଏକ ସାଧାରଣ ଟ୍ରେଣ୍ଡ ମୁଁ ଦେଖିବାକୁ ପାଇଛି ଯେ ବର୍ଷ ସାରା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଧୀରେ ଧୀରେ ମନ୍ଥର ଗତିରେ ଚାଲିଥିବ କିନ୍ତୁ ମାର୍ଚ୍ଚ ମାସ ଆସିଗଲେ ବିଜୁଳି ବେଗରେ ଖର୍ଚ୍ଚ ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଏହାଦ୍ୱାରା କାମର ଗୁଣାତ୍ମକ ମାନ ମଧ୍ୟ ହ୍ରାସ ପାଇଥାଏ। ଆମ ସରକାରରେ ଅର୍ଥ ବରାଦର ଅଭାବ ନାହିଁ, ଠିକ୍ ସମୟରେ ଆଲୋକେସନ୍ ମଧ୍ୟ ଦିଆଯାଉଛି। ତେଣୁ ଅର୍ଥର ଅଭାବ କିମ୍ବା ବିଳମ୍ବ କାମ ଅଗ୍ରଗତିର ବାହାନା କରାଯାଇ ନପାରେ। ଯଦି ଏସବୁ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆପଣମାନେ କିଛି ସମସ୍ୟାର ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛନ୍ତି କିମ୍ବା ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି ତେବେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସମ୍ପୃକ୍ତ ବିଭାଗକୁ ଜଣାନ୍ତୁ। ତାପରେ ବି ଯଦି ସମାଧାନ ବା ସମସ୍ୟାର ସୂତ୍ର ନ ବାହାରୁଛି ତାହେଲେ ସିଧାସଳଖ ଅର୍ଥ ବିଭାଗକୁ ଜଣାନ୍ତୁ, ସିଧାସଳଖ ଭାବରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଜଣାନ୍ତୁ। ଏଥିପାଇଁ ଜିଲ୍ଲାପାଳମାନେ ଆପଣମାନେ ନୀତିଦିନିଆ ଭାବେ ନିଜ ନିଜ ଜିଲ୍ଲାରେ ଫାଇନାନ୍ସିଆଲ ତଥା ଫିଜିକାଲ ପ୍ରୋଗ୍ରେସ ଉପରେ ଦୃଷ୍ଟି ରଖିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ବ୍ଲକ ୱାଇଜ୍ ତଥା ସ୍କିମ୍ ୱାଇଜ୍ ତ୍ରୈମାସିକ ସମୀକ୍ଷା କରିବାର ଆବଶ୍ୟକତାକୁ ମନେକରି ଏହାକୁ ଯଦି କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଇବେ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ଆଉ 2 ପାଦ ଆଗକୁ ଯାଇପାରିବା ବୋଲି ମୁଁ ଅନୁଭବ କରେ। ଏହି ତ୍ରୈମାସିକ ସମୀକ୍ଷାରୁ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ ଯେ କେଉଁ ପ୍ରକଳ୍ପ କିମ୍ବା କେଉଁ ଯୋଜନା କେଉଁ କେଉଁ ବ୍ଲକରେ ସନ୍ତୋଷଜନକ ଭାବେ ଅଗ୍ରଗତି ହେଉଛି ଏବଂ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ହୋଇପାରୁନାହିଁ। ଏଥିରେ ମୋର ଗୋଟିଏ ଅନୁଭବ ଅଛି ଯେ ଗୋଟିଏ ବିଧାନସଭାରେ ମଧ୍ୟ ବିଧାୟକମାନଙ୍କ ପାଇଁ ACDC ଗୋଟେ ମିଟିଂ ବା ଏକ ସାମ୍ବିଧାନିକ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି। ପ୍ରତି 3 ମାସରେ, ପ୍ରତି 6 ମାସରେ ଥରେ, ପ୍ରତି ବର୍ଷରେ 2 ଥର ଏବଂ ଆବଶ୍ୟକ ହେଲେ ଅଧିକ ଥର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କର ACDC ଆସେମ୍ବଲି କନଷ୍ଟିଚ୍ୟୁଏନ୍ସି ୱାଇଜ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଯେଉଁ ଆମର କମିଟି ଅଛି ସେ କମିଟିର ମଧ୍ୟ ବିଧାୟକମାନଙ୍କୁ କ୍ଷମତା ଦିଆହେଇଛି। ତା ବିଧାନସଭାରେ ସରକାରଙ୍କର ଯେଉଁ ଯୋଜନା ଗୁଡ଼ିକ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଯାଉଛି ତାହାର ଏକ ବ୍ଲକ ୱାଇଜ୍ ମଧ୍ୟ ଏବଂ ସ୍କିମ୍ ୱାଇଜ୍ ମଧ୍ୟ ତାହାର ଆପଣଙ୍କର ଫିଜିକାଲ ପ୍ରୋଗ୍ରେସ କିଭଳି ଅଛି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମସ୍ତ ବିଭାଗର ଅଧିକାରୀମାନଙ୍କର ସହିତ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରେ ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା କରିବାର ପ୍ରବୋଧନ ଅଛି। ଏବଂ ମୁଁ ମଧ୍ୟ ମୋର 3 ଥର ବିଧାୟକ ହେବା ସମୟରେ ମୁଁ ଏହାକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଛି।
ଏବଂ ତାହା ଦ୍ୱାରା ପ୍ରକୃତରେ ସେ ଯୋଜନାଟିର କାର୍ଯ୍ୟାନ୍ୱୟନ ଏବଂ ସମୟ ଅବଧି ଭିତରେ ଲୋକଙ୍କ ପାଖକୁ କିଭଳି ଭାବରେ ପହଞ୍ଚି ପାରିବ, ଆମର ଯୋଜନାଟି ସଫଳ ରୂପାୟନ ହୋଇପାରିବ ତାହା ଉପରେ ନଜର ଥାଏ। ଠିକ୍ ସେହିଭଳି ଭାବରେ ଆମେ ମଧ୍ୟ 3 ମାସରେ ଥରେ ଏହାକୁ ଯଦି ଆମେ ଅଗ୍ରଗତି ସମ୍ପର୍କରେ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଉ ଟିକେ ଆଗକୁ ଆମେ ଯାଇପାରିବା। ସବୁ ସମସ୍ୟା ଜାଣିପାରିଲେ ଆବଶ୍ୟକୀୟ କରେକ୍ଟିଭ ଷ୍ଟେପ୍ସ ଆମେ ନେଇପାରିବା। ଅନେକ ସମୟରେ ଆର୍ଥିକ ବର୍ଷ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅପେକ୍ଷା କରାଯାଏ, ଯାହାଫଳରେ ଠିକ୍ ସମୟରେ ପ୍ରାବଧାନ ହୋଇଥିବା ଅର୍ଥକୁ ସଠିକ୍ ଭାବେ ଖର୍ଚ୍ଚ କରାଯାଇପାରେ ନାହିଁ। ଆଉ ଏଥିପାଇଁ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଜି ଏଠି ଥିବା ସମସ୍ତ ରାଜ୍ୟର ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀମାନଙ୍କୁ ଏବଂ ଜିଲ୍ଲାପାଳମାନଙ୍କ ନିକଟରେ କଥା ରଖୁଛି, ଅନୁରୋଧ ବି କରୁଛି ମୁଁ ଯେ ଏହା ଉପରେ ଆପଣ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ଟିକିଏ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ସରକାର ଯଦି ଟଙ୍କାଟିଏ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛନ୍ତି, ତାହା ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଟଙ୍କାଟିଏ ଆୟ। ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରୁ ଆରମ୍ଭ କରି ଜିଲ୍ଲା ସ୍ତର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଭିନ୍ନ ଭିତ୍ତିଭୂମି ପ୍ରକଳ୍ପ ବର୍ତ୍ତମାନ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଉଅଛି। ଏସବୁ ପ୍ରକଳ୍ପ ବିଭିନ୍ନ ସ୍ତରରେ ଅଛି। ମୁଁ ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲାପାଳମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି, ନିଜ ନିଜ ଜିଲ୍ଲାରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଉଥିବା ଏହିସବୁ ପ୍ରକଳ୍ପକୁ ମ୍ୟାପିଂ କରିବା ପାଇଁ ପଦକ୍ଷେପ ନିଅନ୍ତୁ। ଆଜିକାଲି ବା ଏବେ ଟେକ୍ନୋଲୋଜିର ବହୁତ ଉପଲବ୍ଧ ଅଛି, ତେଣୁ ଆପଣମାନେ ରିଏଲ୍ ଟାଇମ୍ ଡାଟା ଖୁବ୍ ସହଜରେ ପାଇପାରିବେ ଏବଂ ସେହି ସବୁକୁ ଅନୁଧ୍ୟାନ କରିକିରି ବ୍ୟାଟଲ୍ ନେକ୍ ସବୁକୁ ଠିକ୍ ଭାବରେ ଜାଣିପାରିବେ ଏବଂ ତଦନୁସାରେ ଆବଶ୍ୟକ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରିବାରେ ଏହି ଡାଟାବେସ୍ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କର ପାଇଁ ସହାୟକ ହେବ। ଏହି 3 ମାସ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ଗତ ସରକାର ସମୟରେ ହୋଇଥିବା ଅନେକ ଅନିୟମିତତା ବିଷୟରେ ଅବଗତ ହୋଇଛି। ମୋର ଜିଲ୍ଲା ପରିଦର୍ଶନ ଏବଂ ଗ୍ରିଭାନ୍ସ ବା ଅଭିଯୋଗ ଶୁଣାଣିର ଶୁଣିବା ପରେ ଏବଂ ବିଧାୟକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିଭିନ୍ନ ସମସ୍ୟାକୁ ଅବଗତ ହେଲା ପରେ, ଗଣମାଧ୍ୟମ ତଥା ସାମାଜିକ ଗଣମାଧ୍ୟମରୁ ଏପରି ବହୁତ ଅଭିଯୋଗ ଆସିବା ପରେ ମୁଁ ଅନେକ କଥା ଜାଣିପାରୁଛି ଏବଂ ଯେଉଁ କଥା ବି ଆସୁଛି ବିଧାୟକ ମାଧ୍ୟମରେ, ସାଂସଦ ମାଧ୍ୟମରେ, ମିଡ଼ିଆ ପର୍ସନ ମାଧ୍ୟମରେ ଏବଂ ଲୋକମାନଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ, ମୁଁ କହୁନାହିଁ ଯେ ସବୁଗୁଡ଼ା ଅଭିଯୋଗ ସବୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 100% ସତ୍ୟ ଅଟେ ବୋଲି, କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଅନୁଧ୍ୟାନ କରନ୍ତୁ, ସେ ଯଦି ସେପରି କିଛି ଅନିୟମିତତା ଆପଣମାନଙ୍କର ଦୃଷ୍ଟିକୁ ଆସୁଛି, ତାହେଲେ ସେ ସବୁକୁ ଯାଞ୍ଚ କରିଲା ପରେ ଆପଣମାନେ ଆବଶ୍ୟକୀୟ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ଆଉ ସେ ଅଧିକାର ଆପଣମାନଙ୍କୁ ସରକାର ଦେଇଛନ୍ତି, ତାକୁ ସେ ଅଧିକାରକୁ ବ୍ୟବହାର କରି ଆପଣମାନେ ଉପଯୁକ୍ତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନେଇପାରିବେ ଏବଂ ତାହା କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବେ ବୋଲି ମୋର ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ୱାସ ମଧ୍ୟ ଅଛି। ଦୁର୍ନୀତିକୁ ନେଇ କୌଣସି ପ୍ରକାର ସାଲିସ କରିବାର ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁନାହିଁ। ଦିସ୍ କ୍ୟାନ୍ ବି ଆଜ୍ ଏ କ୍ଲିୟର ଏ ମେସେଜ୍ ଆଜ୍ ପସିବଲ୍ ଫ୍ରମ୍ ମି। ଆଉ ଗୋଟିଏ ଦିଗକୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କର ଧ୍ୟାନ ଆକର୍ଷଣ କରିବାକୁ ଚାହିଁବି, କନଭରଜେନ୍ସ ବର୍ତ୍ତମାନ ଏପରି ଏକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଓ ଯୋଜନା ସରକାର କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରୁଛନ୍ତି, ଯାହା କେବଳ କନଭରଜେନ୍ସ ମୋଡ଼ରେ ହିଁ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିବ। ମୁଁ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ବା ଉଦାହରଣ ଦେବା ପାଇଁ ଚାହିଁବି, ଗତ ସରକାର ସମୟରେ ରାଜ୍ୟର ଚାଷୀ ଭାଇମାନଙ୍କର ତାଙ୍କର ମାସିକ ଆୟ 5,000 ଟଙ୍କାରୁ ଅଳ୍ପ କିଛି ଅଧିକ ଅଛି। କହିବାକୁ ଗଲେ ସାରା ଭାରତ ବର୍ଷରେ ଓଡ଼ିଶାର ସ୍ଥାନ ଥିଲା ଉପର ଆଡ଼ୁ ତ ନୁହଁ, ତଳ ଆଡ଼ୁ ଦ୍ୱିତୀୟ। ଝାଡ଼ଖଣ୍ଡ ଥିଲା ପ୍ରଥମ। ଆମ ସରକାର ଏହି ଆୟକୁ କେବଳ 2 ଗୁଣ ନୁହଁ ବରଂ ବହୁଗୁଣିତ କରିବା ପାଇଁ ସଂକଳ୍ପ ନେଇଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି, କେବଳ ଚାଷବାସ ବା ଚାଷ କାର୍ଯ୍ୟରୁ ଆଖିଦୃଶ୍ୟ ଆୟ ବୃଦ୍ଧି ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଏହାର ଏକ ପ୍ରମୁଖ କାରଣ ହେଉଛି ଆମ ରାଜ୍ୟର ପ୍ରାୟ 92% ଚାଷୀ ହେଉଛନ୍ତି କେବଳ କ୍ଷୁଦ୍ର ଏବଂ ନାମମାତ୍ର ଚାଷୀ। ତେଣୁ ଆୟ ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଆନୁଷଙ୍ଗିକ କାର୍ଯ୍ୟ ଯେପରିକି ପଶୁପାଳନ, କୁକୁଡ଼ା ପାଳନ, ମତ୍ସ୍ୟ ଚାଷକୁ ମଧ୍ୟ ଚାଷୀଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରୋତ୍ସାହନ ଦେବାର ଯେଉଁ ଆବଶ୍ୟକତା ଆଜି ମୁଁ ମନେ କରେ। କିନ୍ତୁ ଏହା ସମ୍ଭବ ହୋଇପାରିବ ଯଦି କୃଷି ବିଭାଗ, ମତ୍ସ୍ୟ ପ୍ରାଣୀ ସମ୍ପଦ ବିଭାଗ, ପଞ୍ଚାୟତରାଜ ବିଭାଗ ତଥା ରାଜସ୍ୱ ବିଭାଗ କନଭରଜେନ୍ସ ମୋଡ଼ରେ କାର୍ଯ୍ୟ କରାଯିବ ବା ତାହାର ଯେଉଁ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ତାକୁ କରିବା ପାଇଁ। କାରଣ ବ୍ରାକିସ୍ ୱାଟର ଆକ୍ୱାକଲଚର ଯୋଜନା ପାଇଁ ଜମି ଦେବାର ଦାୟିତ୍ୱ ହେଉଛି ରାଜସ୍ୱ ବିଭାଗର
एवं सहायता देवा काम होची मत्स्य विभागर। मु जेते जोर जानी केवल एथिपाई अनेक प्रकल्प आरंभ हो पारुना। एमिति अनेक उदाहरण मु देई परिबी। या समाधान करने जिलापाल निजे निजर स्तर में नियमित भाव समीक्षा बैठक करा आवश्यकता और तुरंत कार्यानुष्ठान ग्रहण करा आवश्यकता अच्छी। ताहा निश्चित भाव में करले आमे एभली एक कन्वर्जेन्स माध्यम अनेक गुरुत्वपूर्ण स्कीम को आमे यथा समय आरंभ करी यथा समय लोकं को तार साहाय्य प्राप्त कराइबारे भागीदारी हो पारिबा। इंग्राजी रे एक कथा अच्छी, सीइंग इज बिलीविंग। देखिले ही विश्वास करी हब। तेणु मु सबु जिलापाल मान को अनुरोध करी जे समस्ते प्रति मासरे किछि दिन बाहर करी फील्ड विजिट करंतु। आपण माने निज आखिरे देखिबा आवश्यक। आपण माने निजे कार्यकारी करुवा योजनार रूपरेख कौ स्थिति अच्छी किभली भाव में अच्छी और किभली तार समाधान हो पारिबो। विशेष भावे स्कूल, अंगनवाड़ी केन्द्र, स्वास्थ्य केन्द्र एवं प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र, थाना परी संस्था को नियमित भाव में प्रदर्शन में आपण मैंने जातु। यह द्वारा आपण मैंने प्रकृत स्थिति विषय अवगत होगा सहित सेवा प्रदान करुवा कर्मचारी एवं अधिकारी माने भय पछे तांकर रहू किंतु सठिक भाव दायित्व से तुलैया परवर्ती पर्याय जत्नवान हेबे। यही परिदर्शन में किसी अनियमितता कि अवहेला देखागले आवश्यक हेले दृष्टांतमूलक पदक्षेप नेबा को मध्य पछाइबे नहीं। मोर अनुभूति अनेक अच्छी। आज मु जो स्तर देकरी आज ये स्तर को आसी पहुँची मुझे आपण मानक से कथा कहवाई चाहिए ताले आपण माने हूँ तो विश्वास करि न पारंतु। गत 3 मास पूर्वर कथा, निर्वाचन पूर्व समय कथा। निर्वाचन प्रचार थिबा समय एक घटना घटिला जे जेते बळे मो केन्दुझर जिलार NH20 को ब्लॉक कर दिया गला पीवा पानीर अव्यवस्था एवं लोक मान हैरान हरकत हो समय रोड जाम हो गला NH20। से परिस्थिति भितर मु प्रार्थी थिला सत्ते विधायक भी मुझे लोकंकर एभली एक इमरजेंसी समस्यार समाधान करने उपस्थित होगापाई मते बाध्य होगापाई पड़िला। एवं ताहा रोड ब्लॉक को बंद करने सहित जितेबले मु थाना को गली एवं सबू अधिकारी को डाकिली एवं से थाना रे जिते बसिकी यार आलोचना कर समाधान करिवार कथा आसे सेतेबेले से थाना अधिकारी उत्क्षिप्त हो ताको गरम भाषण रे मो उपरे जेभली भाव रे डायलॉग मारिले एवं मते गेट आउट कहिले। ये प्रकार परिस्थिति मध्य सामना को आसे। कहा कथार किए तांकु चाप देइतिले किए तांकु प्रेसर देइतिले जोथि पाई कि से जणे विरोधी दलर मुख्य सचेतक एवं प्रेजेंट विधायक तांकु थाना को जिबार अधिकार थिबा सत्ते तांकु थाना रु गेट आउट कहिबार भड़िया परिस्थिति विभिन्न थाना मानकरे आज जो थाना को गत सरकार समय रे आम थाना बोली कुहा जाउथला आउ से आम थानार संज्ञा कौन? आम थानार संज्ञा होउची जेकोसी साधारण व्यक्तिटे जदि से थाना को जाउची तार समस्या बा अभियोग को लेकरी ताकू सेठी जो गोटे हेल्प डेस्क अच्छी से कौन सी जड़े पुलिस अधिकारी किंबा कनेस्टेबल रोचुवा परिप्रेक्षी में ताकू शासन माने डाकी आनिकी बसैबे एवं तांकू पानी देवे पीवाई चा टिके देवे तांकू पीवाई एवं आसबार अभिप्राय तांकू पचारे एवं लोकटी जदि कह मु एफआईआर देवाई आसी किंबा यही अभियोग करने आसी ताहले संपृक्त अधिकारी बा आईओ किंबा आईआईसी पाखक पहुँचैबे एवं से एफआईआर देवे एवं आपंकर काम हेब बोली तांकू प्रतिश्रुति दे तांकू पुणी विदा करेंगे। ये हूँ आम थानार संज्ञा बोली मु अनुभव करे मोर स्वल्प विद्यारे मु विधायक 3 वर्षर मोर अभिज्ञता भितर भी कहूँ एवं से भली परिप्रेक्षी में मु विधायक मु प्रार्थी हो पारे प्रार्थीर कौन थाना को जीवार अधिकार नहीं ताकू जदि आक्रमण हो एफआईआर देवाई तार कौन अधिकार नहीं जीवार जदि किसी गोटे घटना घटला से जापर ना आपड़ ए थाना आसबार अधिकार नहीं आपड़ गेट आउट ना आपण को मु माने कौन मत अरेस्ट कर तो कर मु हाथ देखली। ये परिस्थिति आम सरकार आसबार मात्र मासे पूर्वर होइथिला
आज आप देखु जितेबले सरकार आसला मु विजय प्राप्त हेली प्रभु जगन्नाथ आशीर्वाद रे 4.5 कोटी लोकंकर आशीर्वाद रे मते सौभाग्य मिला मुख्यमंत्री हेबार एवं गृहमंत्री हेबार दायित्व मध्य आउ सेतेबले से आईआईसी महाशयंकर कौ अवस्था हेइतिबो तापरे भी मु तांको क्षमा करदेली जे से अज्ञान रे किबा कहार चापरे एक कथा करूछंती तांको क्षमा करदेवा उचित से विभाग मु मुख्य होगी से विभाग जड़े सामान्य भूल करथिबा जड़े कर्मचारी को दंड देवार ये अभिप्राय मोर रहिबा उचित नुह भाविक मुझे क्षमा करदेली एणु भावी देखंतु जदि आमे प्रत्यक्ष भाव में जदि आमर दायित्व हिसाब रे आमे किछि दिन जदि किछि जागा को जाई किछि लोकंकर समस्या किछि प्रतिष्ठान अनुष्ठान को जाई जदि आमे निजे अनुधान करिबा ता पूर्वर थरे मु डेप्यूटी चीफ व्हिप थिली सरकारी दलर सेते बेले मु थाना को जाईछि से सब इन्स्पेक्टर मध्य ता सीट रु उठु नाही कि मते सम्मान भी दउ नाही आश्चर्यर कथा एभली परिस्थिति आज दिन रे मध्य गत सरकार समय मानकर अनेक समय मु निजे अनुभव करिछि आई विटनेस यस एणु मु एभली अनेक दिग अच्छी से दिग प्रति मु जीवी नाही केवल एतिकी कहया चाहिए जे एथिरे अनेक समय मध्य बाली और लघु खनिज द्रव्य माइनर मिनराल्स रो खुलम खुला चोरा व्यापार चली आमे समस्ते जानिछंती गत सरकार समय मानकर अनकंट्रोल एंड ओभर एक्सप्लॉइटेशन फल केवल जे सरकारंकर राजस्व हानि होई न थाए यह द्वारा परिवेशर अपूरणीय क्षति मध्य हेई थाए एणु मु ए मंचरू आज मोर अभिप्राय थिबा ए अभिभाषण रु मु कहिया पई चाहे जे जहाँ पुराना थिला से समय चली जाइछि एवं से पुराना सरकार समय जो प्रैक्टिस थिला ताहा वर्तमान विसर्जन हो सारी आमको नुआ सरकार नुआ आभिमुख्य को नहीं आमको कार्य करने पड़ो आउ जो माने एथिरे दोषी साब्यस्त हेबे तांकु बर्दाश्त करिवे नाही आपण मानकर पाखरे यह रोकवाकू अनेक क्षमता अपर्याप्त क्षमता दि जाए मु शुणी अनेक समय केतळे तहसीलदार को धक्का दिखाई गाड़ी रे केतळे आरआई को मारपिट कराई क्या मर्डर भी कर दिया तो आम अधिकारी माने जो माने निरंतर भाव में काम करुचंती अनियमितता को बंद करने आउ सेते बड़े आमे जदि समस्ते से आम तल स्तर अधिकारी मान को सहयोग न करिबा ताले सरकार उपयुक्त काम बा सरकार स्वच्छता को आमे सफल दे परिबा नाही एणु निश्चित भाव में जेते बड़े ये परिस्थिति आसुछि सेते बड़े एभली सबको बा चोरा कारबार करुवा लोकों विरुद्ध रे कठोर रु कठोरतम पदक्षेप नियंतु आवश्यक हेले यहाकू ऑर्गेनाइज क्राइम भावे विचार कर से अनुसार आप डील करंतु सरकार एप्रति बा ये काम प्रति पूर्ण समर्थन आपण मान पाखरे अछि।